ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान भारी वर्षा होए के चेतावनी देहे। राज्यपाल ह आज महासमुंद जिला के पिथौरा के शासकीय हायर सेकेंडरी स्कूल गोड़बहाल पहुंच के विद्यार्थी मन ले गोठबात करिन अउ केंद्रीय अल्पसंख्यक कार्य मंत्री ह किहीन कि सरकार एक हफ्ता म बछर 2026 बर हज आवेदन स्वीकार करना शुरू कर देही। अब समाचार विस्तार ले। प्रदेश के उत्तरी भाग के कुछ एक जिला म पाछू तीन-चार दिन ले होवत बरसा के सेती सामान्य जनजीवन म असर पड़त हे। आज घलो राजधानी रायपुर के संग कतकोन जगह म मध्यम बरसा होइस। इही बीच मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान कोरिया, मनेन्द्रगढ़, चिरमिरी भरतपुर, सूरजपुर, गौरेला पेंड्रा मरवाही, बिलासपुर, कोरबा अउ मुंगेली जिला म भारी ले अति भारी बरसा होए के चेतावनी दे हे। उहें, सरगुजा, जशपुर, बलरामपुर, रायगढ़, बिलाईगढ़, सक्ती अउ जांजगीर के संग कबीरधाम जिला म मध्यम ले भारी बरसा होए के संभावना जताए हे। राज्यपाल रमेन डेका ह आज महासमुंद जिला के पिथौरा के गोड़बहाल म विकासखंड स्तरीय अधिकारी मन के समीक्षा लीन। ए बइठका म राज्यपाल ह आकांक्षी विकासखंड के अंतर्गत चलत विकास के काम, शासकीय योजना के क्रियान्वयन अउ जन कल्याणकारी कार्यक्रम के प्रगति के समीक्षा करिन। ओमन ह आने-आने क्षेत्र जइसे स्वास्थ्य, शिक्षा, पोषण, कृषि कौशल विकास, वित्तीय समावेश अउ बुनियादी ढांचा म सुधार ल लेके घलो समीक्षा करिन। राज्यपाल आज शासकीय हायर सेकेंडरी स्कूल गोड़बहाल पहुंच के विद्यार्थी मन ले गोठबात करिन। मेडिकल कॉलेज ला मान्यता देबर 1 करोड़ 62 लाख रुपया के रिश्वत दे के आरोप म रावतपुरा सरकार के नाव ले प्रसिद्ध रविशंकर महाराज के संग कुल 35 लोगन मन के खिलाफ पुलिस ह एफआईआर दर्ज करे हे। ए मामला म सीबीआई ह पाछू 1 जुलाई के रईपुर के श्री रावतपुरा सरकार Institute of Medical Sciences and Research म छापा मारे रिहिन। आरोप हे कि कॉलेज के डायरेक्टर अतुल कुमार तिवारी ह संस्थान के पक्ष म रिपोर्ट बनवाए बर निरीक्षण टीम के प्रमुख डॉक्टर मंजप्पा सीएन ला 55 लाख रुपया के रिश्वत के पेशकश करे रिहिन। रिश्वत के पइसा ला हवाला के जरिए डॉक्टर मंजप्पा ला देना तय होए रिहिस, जेखर बाद सीबीआई ह पूरा मामला के पर्दाफाश करिन। ए मामला म राष्ट्रीय चिकित्सा आयोग, एनएमसी के अधिकारी, स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्रालय के अधिकारी अउ कतकोन निजी मेडिकल कॉलेज के डायरेक्टर के संग डॉक्टर शामिल हे। सीबीआई ह ए मामला म रायपुर ले अब तक छह लोगन मन ला गिरफ्तार करे हे, जेमा चार डॉक्टर अउ दू माईलोगिन कांस्टेबल घलो शामिल हे। इही बीच सबो आरोपी मन ला सीबीआई के विशेष कोर्ट म पेश करे गे रिहिस, जिहां ले अदालत ह ओमन ला 7 जुलाई तक रिमांड म भेज दे हे। केंद्रीय अल्पसंख्यक कार्य मंत्री किरेन रिजिजू ह किहीन कि सरकार एक हफ्ता म बछर 2026 बर हज आवेदन स्वीकार करना शुरू कर दिही। आज नई दिल्ली म हज समीक्षा बैठका के बाद श्री रिजिजू ह सबो आवेदक मन ले फॉर्म भर के समय सीमा के अंदर आवेदन जमा करे के अनुरोध करिन। ओमन ह भारतीय हज कमेटी ला समय सीमा ले पहिली सऊदी अरब सरकार ला भुगतान जमा करे के निर्देश दे हे। श्री रिजिजू ह किहीन कि 65 बछर ले जादा उमर के हज यात्री मन के देखभाल बर एक संगवारी के होना जरूरी हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। सुकमा जिला के सुदूर क्षेत्र के आत्मसमर्पित माओवादी मन ला कौशल विकास के चलत राजमिस्त्री, कृषि उद्यमी के संग आने रोजगार मूलक काम के प्रशिक्षण दे जावत हे। उप मुख्यमंत्री विजय शर्मा आज सुकमा पहुंचिन अउ ओमन ह प्रशिक्षण के जगह जाके आत्मसमर्पित माओवादी मन संग गोठबात करिन। ए बेरा म श्री शर्मा ह अधिकारी मन ला आत्मसमर्पित माओवादी मन के आधार कार्ड, राशन अउ आयुष्मान कार्ड के अलावा बैंक खाता के संग सबो प्रकार के जरूरी दस्तावेज पुनर्वास केंद्र म वहीं बना के दे के निर्देश दिन। ए दौरान उप मुख्यमंत्री ला आत्मसमर्पित माओवादी मन ह बतइन कि प्रशिक्षण ले पहिली ओमन गुमराह रिहिन अउ जंगल म भटकत रिहिन, फेर समाज के मुख्य धारा ले जुड़ के ओमन आत्मनिर्भर बने के प्रयास करत हे। विशेष रोजगार कार्यालय दिव्यांगजन बर रोजगार के अवसर सुनिश्चित करे के उद्देश्य ले मेगा प्लेसमेंट कैंप के आयोजन 7 जुलाई के रायपुर के सड्डू स्थित शासकीय आईटीआई म करे जाही। ए संबंध म विशेष रोजगार अधिकारी डॉक्टर शारदा वर्मा ह जानकारी दे हे कि कैंप बिहनिया 11 बजे ले मंझनिया 3 बजे तक आयोजित होही। ए प्लेसमेंट कैंप म 20 आने-आने निजी क्षेत्र के rice mill, petrol pump, sponge iron, warehouse के संग प्रतिष्ठित कंपनी मन डहार ले अस्थिबाधित दिव्यांगजन मन के भर्ती करे जाही। इखर काम के जगह उरला, सिलतरा अउ रायपुर शहर होही। ए संबंध म जादा जानकारी बर दिव्यांगजन कार्यालय के दूरभाष नंबर 07714044041 म संपर्क कर सकत हे। नेशनल टेस्टिंग एजेंसी ह आज common university entrance test, CUET 2025 के परिणाम घोषित कर दे हे। ए परीक्षा देश के आने-आने केंद्रीय विश्वविद्यालय अउ शिक्षण संस्थान मन म स्नातक अउ स्नातकोत्तर कार्यक्रम म प्रवेश बर आयोजित करे जात हे। बीजापुर जिला के तुमनार स्थित आयुष्मान आरोग्य मंदिर ला राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन मानक प्रमाणन म 96 प्रतिशत ले जादा अंक पाए बर गुणवत्ता प्रमाण पत्र मिले हे। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल हा ए उपलब्धि बर खुशी जतात हुए किहिन कि ए हा जिला बर गरब के बात हे। ओमन ह किहिन कि सरकार के लक्ष्य हे कि राज्य के हर एक मनखे ला उच्च गुणवत्ता वाला स्वास्थ्य सेवा उपलब्ध हो। कोरबा जिला के सिविल लाइन थाना क्षेत्र म नशा म धुत एक कार चालक ह दू मोटरसाइकिल अउ एक साइकिल ला टक्कर मार दिस। ए हादसा म तीन लोगन मन के मौका म ही मौत हो गिस, फेर आने तीन लोगन गंभीर रूप ले घायल हो गे हे। घायल मन ला इलाज बर अस्पताल म भर्ती कराए गे हे। गौरेला पेंड्रा मरवाही जिला के सेमरदर्री ग्राम पंचायत के भांठा टिकरा गांव म जहर वाला खाना खाए ले एक परिवार के चार सदस्य बीमार हो गिस, जेमा ले एक युवती के इलाज के दौरान आज मौत हो गिस। फेर आने तीन लोगन मन के इलाज अस्पताल म चलत हे। स्वास्थ्य विभाग के टीम ह घटना के कारण के जांच शुरू कर दे हे। सुनइया मन ला बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय म आधारित कार्यक्रम बातों बातों में ए बखत जल संरक्षण अउ प्रबंधन ऊपर भूजल वैज्ञानिक विपिन दुबे ले ले गे भेंटवार्ता के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम के प्रसारण काली 5 जुलाई के एफएम चैनल म बिहनिया 9 बजे ले करे जाही अउ प्राइमरी चैनल म ए कार्यक्रम के प्रसारण बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के सबो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। प्रदेश म 6 जुलाई के मोहर्रम श्रद्धा अउ आस्था के संग मनाए जाही। एखर पहिली आने-आने जगह मन म तकरीर कार्यक्रम के आयोजन करे जात हे। उहें, कारीगर ताजिया ला आखिरी रूप दे म लगे हे। भिलाई के खुर्सीपार म 10 दिवसीय शिया तकरीर कार्यक्रम के आयोजन करे जात हे। तकरीर कार्यक्रम के दौरान अंजुमन हुसैनिया कमेटी डहार ले समाज के होनहार लइका मन ला सम्मानित करे गिस। ए कार्यक्रम म रक्तदान शिविर के आयोजन घलो करे गिस। कमेटी के सदस्य कमालुद्दीन अशरफी ह बताइन कि ए कार्यक्रम कतकोन बछर ले आयोजित करे जात हे। रायपुर के रेलवे पुलिस, जीआरपी ह यात्री मन के चोरी होए 75 मोबाइल फोन ला बरामद कर ले हे। इखर कीमत करीब 20 लाख रुपया आंके गे हे। रेलवे पुलिस के टीम ह ए फोन छत्तीसगढ़ के संग मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओडिशा जइसन राज्य ले ढूंढे हे। आज रायपुर के रेलवे पुलिस अधीक्षक कार्यालय म ए मोबाइल इखर मालिक मन ला लौटाए गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान भारी वर्षा होए के चेतावनी दे हे। राज्यपाल ह आज महासमुंद जिला के पिथौरा के शासकीय हायर सेकेंडरी स्कूल गोड़बहार म पहुंच के विद्यार्थी मन ले गोठबात करिन। अउ केंद्रीय अल्पसंख्यक कार्य मंत्री ह किहीन कि सरकार एक हफ्ता म बछर 2026 बर हज आवेदन स्वीकार करना शुरू कर दिही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इही सिरावत हे। जय जोहार।